सौभाग्य, मैं भी भागशाली हूँ कि आज इण पावन पवित्र धरा माथे इण धार्मिक आयोजन में जठे आप जेड़ा देवतुल्य लोग विराज्या हो, जकां रे मन में, तन में, हृदय में धर्म रे प्रति लगनी है, धर्म रे प्रति आस्था है और विश्वास है। आप जेड़ा लोगों रे बीच में आन म्हाने भी ऊर्जा मिले, ताकत मिले कि अजे माखण डूब्यो कोनी है, अजे माखण तिरे। और कलयुग री छाया में आप रे जेड़ा लोग धर्म री ध्वजा ने पकड़ खड़ा है। और विशेषकर मातृशक्ति तो बहुत ही वंदनीय है, बहुत पूजनीय है कि माताओं बहनों तो थारो जितो मान करां इतो कम, थारो वंदन करां इतो कम। आपरी कृपा हूँ संत भी पैदा हुआ, आपरी कोख हूँ सूरा भी पैदा हुआ, आपरी कोख हूँ यति सती देवी देवता सब आपरे आशीर्वाद हूँ इण धरती माथे आया। और मैं ये विश्वास राखूं कि इण परंपरा रे मांय आप जितना भी विराज्या हो, अधिकांश छतराणियां विराजी है, छतराणी रे कोख रे में सूरो, संत, भामाशाह, दानी, वीर, त्यागी, सती, सूरा पैदा होता रहा और आगे भी पैदा होता रहे। और वो हीज धर्म री रक्षा करेला। आपरे पुरखे जो इतिहास बणायो है, लिख्यो ज नहीं है, एड़ो इतिहास दुनिया में कठे देखण ने नहीं मिले। पग पग जो पूजीजे पाळिया भोमिया जी। और वांरी भी जब आपे बातां सुणां, आपरे माईतां रे मुखों के रावजी रे मुखों, के एड़ा एड़ा सूरा वीरा हुआ, ज्यांरो सिर कट गयो और धड़ ऊं लड़ता रहा। वो आज रे युग में पढ़ण वाला टाबर नहीं मानेला, विदेशी भी नहीं मानेला, दूजे धर्म वाला भी नहीं मानेला, पर थाने ने मने तो गर्व इण बात रो कि आपे तो उणी ज परंपरा में, उणी ज समाज में, उणी वंश में पैदा हुआ, जाणे एड़ा महापुरुष पैदा हुआ, सिर पड़ने रे बाद धड़ लड़्यो है। कोसों कोसों तक बिना सिर धड़ लड़तो रह्यो, ओ डीएनए थारो डीएनए। एड़ा सूरा तो दुनिया में होई ज कोई। सतियां भी कठे पीछे रही है। हाड़ी राणी रो इतिहास देखो, जद सैनाणी मांगी पतिदेव, और कई सैनाणी दी आपने सबने ध्यान है, सिर काट दियो छतराणी। एड़ो कोई उदाहरण होवे तो मने बताओ कठे। युद्ध में जा रह्यो पतिदेव और एकदम नव विवाहित जीवन, सैनाणी रो मन मांग्यो, सिर काट दियो, एड़ो कठे उदाहरण नहीं मिल्या। पदुमणी रो जोर देखो आप, सतीत्व री रक्षा रे लिए आग में आपरो स्वाहा कर दियो। थोड़ो सो भी अग्नि रो लागे अपने टोंडो, तो किता कूदो, किता नाचो, और पूरो शरीर में स्वाहा कर दियो। एड़ी सतियों, मीरा री भक्ति, महाराणा रो प्रताप, गेलो जीजो, थोड़ो गेलो। सांगा रा घाव, एक एक इतिहास रो पन्नो उठाओ, कठे पीछे नहीं हो। और जद जद क्षत्रिय क्षात्र धर्म रो पालन कर्यो, जद ही धर्म री रक्षा हुई। और फिर आज आपना इण बाबूजी रे पावन धरा माथे आप आपरे माथे गर्व करो, आपरे स्वाभिमान ने जगावो कि थे कुण हो। हल्की पोछी बात नहीं करणी, हल्को लगाणो नहीं। कुल लाजे, खानदान लाजे, थारा देवी देवता लाजे, थारा पुरखा लाजे। जो पुरखे बात करी, अन जेड़ो जीवन जियो, उण मार्ग माथे, उण डांडी माथे हालो, जद तो असली क्षत्रिय कहला। और आपरे मां क्षत्रिय तो है, उणने थोड़ो जगाणो है। आपरे डीएनए में कोई फर्क नहीं है, पर उण डीएनए ने पाछो जगाणो बहुत जरूरी है। आप तो शेर रे जाओ, नियत तो शेर ने भी आपरे छोटे से राजकुमार जोधपुर दरबार साहब रे जान चीर खत्म कर दियो, तो आप तो शेरों हूँ ज्यादा ताकतवर है। अमर सिंह जी रो इतिहास देखो। उण इतिहास रो जितो भी आपां ने प्रेरणा मिल रही हो, आपरे जीवन में लाणे री कोशिश करो कि मैं कुण हूँ और म्हारे जीवन में वांरे बताए माथे मार्ग माथे म्हारे चलणो, ए आप ध्यान राखो। कुण ने लगाणो नी, कुण ने कलंक नी लागे। म्हारो जीवन एड़ो हुवे जो म्हारे पुरखे जो परंपरा बणाई, जो मार्ग बणायो, उण मार्ग माथे आपण सब लोग चालांला। जब तो आपणे क्षात्र धर्म रो पालन करांला, उण टाइम तो आपणो धर्म री रक्षा रे लिए प्राण और प्रण देने वाला क्षत्रिय पुनः इण देश ने जरूरत है, इण धर्म ने भी जरूरत है। 36 कौम गांव में रेवे, पर एक क्षत्रिय रो घर हुवे तो सब विश्वास हो रहे कि ठाकर बैठा जणे आपां ने कोई चिंता नहीं है। तो थारो विश्वास टूटणो नहीं चाहिए। कोटड़ी में आणे री सबरी आशा रहे कि कोटड़ी में जावांला, आपणो न्याय वेला, गरीब गुरबे री सुणाई वेला, आपां ने साथ देला। ठाकर आपरे सब काम छोड़ म्हारे भेळा ऊभा रहेला, पहले भी रहा है। आयोड़े ने आदर देला, जेड़ो आयो ने सम्मान देला, वो थारी परंपरा थाने निर्वाहन करनी है। और सनातन धर्म रे मांय 36 कौम री रक्षा करने रो जो धर्म पाले, वो ने क्षत्रिय कहे। क्षत्रिय अपने प्राणां ने दूजा रे प्राणां ने न्योछावर कर दे, दूजा री रक्षा में, वो क्षत्रिय कहवाए। क्षत्रिय रा 10 लक्षण बताया शास्त्र में, आप सब जाणो। जब तो अभी असली क्षत्रिय कहवा। आपरो सौभाग्य, आप पूर्व जन्म में कोई माला फेरी वेला, तपस्या की वेला पूर्व जन्म में, कोई दान पुण्य कियो वेला, जदे आपने श्रेष्ठ धर्म मिल्यो, हिंदू धर्म, श्रेष्ठ धर्म में थाने जन्म मिल्यो और वो पवित्र भूमि मिली, भारत भूमि मिली और उणमें भी आपने क्षत्रिय कुल मिल्यो है, तो आपरी बहुत बड़ी पुण्याई है। और अब इण पुण्याई रे लिए आप आपरो धर्म रो पालन करो, जब तो जीवन सफल है। और ये जीवन ने समझो और फिर अपने खुद को पूछो कि मैं हूँ कौन, कौन हूँ मैं? अपने गिरेबान में झांको, अपनो देखो, अपनो खुद रो आपो देखो कि अपने कौन लोग हाँ। तो मैं आपरे बीच में इतनी दूर आ, आपरो प्रेम भाव, आपरी भक्ति, आपरो समर्पण और आपरो अपणायत देख बहुत खुश हूँ और इणने बंधन हूँ आपरे बीच में आयो। मन जद मिल जावे, मन री भावना जुड़ जावे, तो फिर किलोमीटर री दूरियां कई काम नहीं आवे। तो मन रा तार जुड़े तो हजारों किलोमीटर दूरी छूट जाए। अब मैं कहूँला तो थाने यूं लागेला कि आज के बाप जी, मैं तो हाची कहूँला। अबार अठे हूँ मने कम से कम 1000 किलोमीटर पाछो चलन जाणो है, 1000 किलोमीटर। आज रो आज हमेरो में, क्योंकि काले अमदावाद हूँ म्हारी हवाई जहाज री टिकट है। अमदावाद जा, वो भी बाखासर बॉर्डर हूँ पछे अमदावाद जाणो है। बाखासर बॉर्डर ठेठ बाड़मेर हूँ आगे। बाखासर बॉर्डर रो कार्यक्रम करे सुथार भाई रे, और फिर मने अमदावाद जा बम्बई पहुंचणो। पर आपरो प्रेम, आपरी अपणायत, आपरे मां भक्ति, आपरी सरलता और भाई साहब रो भी प्रेम हतो, हूँ आपरे बीच में म्हारो कर्तव्य निभाण आयो, कोई मैं एहसान नहीं करण आयो। मैं सन्यासी हूँ, हिंदू समाज रो सन्यासी हूँ, और हिंदू समाज रो सन्यासी रे नाते कोई मने निमंत्रण दे तो पछे मैं कोई परवाह नहीं करूँ, उठे पूगूँ और पूग ने अपनो धर्म निभाऊँ। म्हारो धर्म है थाने कहणे रो और थारो धर्म है कयोड़ी बातों ने मानणो करणो। खुद सुधरो तो जग सुधर गयो। ओ बात मोटी याद राखजो। खुद सुधर गयो ना तो पछे अपनो परिवार ही सुधर जावेला, अपनो पड़ोसी सुधर जावेला, अपनो गांव ही सुधर जावेला, अपनो समाज ही सुधर जावेला। शुरुआत कठे हूँ करनी है? खुद हूँ करनी है, बात याद राखजो। जो थे भलो चाहो कि यूं होणो चाहिए, हकरो होणो चाहिए, तो पहले खुद हकरो करनो शुरू कर दो। खुद अपने में परिवर्तन करनो शुरू करो। जो थे अच्छो चाहो कि यूं हुवे तो अच्छो रहे, तो आप वो शुरू करो। आपरे टाबरियों रो कई उठक बैठक है, कई खान पान है, किण प्रकार रा संस्कार सीख रिया है, वो थाने ध्यान देणो है। पड़ोसी थारे टाबरिया माथे ध्यान नहीं दे सके, दूर रो नहीं दे सके, थाने ही थारा बच्चा संभालना है। और थारो मैं जो मूल धन है, सबूं अनमोल धन है, थारी तिजोरियां में, बैंकों में पड़्यो है ने, उणूं ही मोटो धन थारी संतान है। थारा टाबर है, वो अनमोल धन है। इण कारण अपणे शास्त्रों में संते कह्यो है कि पूत सपूत तो क्यों धन संचे और पूत कपूत तो क्यों धन संचे। धन संचणो पहले संतान सपूत बनानी बहुत जरूरी है। आप लोग गृहस्थ आश्रम में गया हो और गृहस्थ आश्रम में आप गया हो तो कई मेन उद्देश्य है, वंश री बेल बढ़ानी। आपरी वंश री, आपरी समाज री, आपरी गोत री बेल बढ़े। और शादी ब्याव कर जद आप देवस्थान माथे जाओ के साधु महात्मा, ब्राह्मण, कोई बड़ा बुजुर्गों रो आशीर्वाद लेण जाओ, जद भी म्हारे मुंडे में यही निकले कि दूधो नाव और पूतो फलो, यही कहो कि नहीं कहो? तो आज भी मैं तो पाबूजी रे दरबार हूँ, माताजी रे दरबार हूँ एक ही बात करूँ कि जो बेटा थारो खूब खूब दूधो नाव और पूतो फलो। पर वो पूत कपूत ना हो जाए, उण बात रो थाने ध्यान राखणो। आशीर्वाद वे तो दे देला कि दूधो नाव और पूतो फलो, पर पूत कपूत ना हो जाए, वो थाने ध्यान राखणो। क्योंकि संगत सार अनेक फल, संगत जे लागी खोटे री तो खोटो बण्यो ज रहे। भले राजपूत रे घरे पैदा हो जाए, भले किणे घरे पैदा हो जाए, संगत खोटे री कर ली तो वो खोटो मिनख खत्म हो जाला। इण कारण संगत थारा टाबरिया भली करे, ओ थाने ध्यान राखणो। संगत सार अनेक फल। संस्कृत में कह्यो है, संसर्ग जात दोष गुणा भवंती, संग ऊं दोष गुण आया करे। दोष आत्मा ना नहीं है, थारे में भी आत्मा बैठी हो, परमात्मा रो हिस्सो आत्मा, सो परमात्मा आत्मा पवित्र है। दोष कठे हूँ लागे? दोष संगत हूँ लागे। खोटे मिनख रो यदि संगत कर दियो तो पछे हाथों में गयो। मैं आपने एक छोटो सो उदाहरण देन बात भी पूरी करूंगा। म्हारे बाड़मेर साइड में, उठे बाड़मेर तरफ में तो तूंबो, तेतूंबो कह्या करे, एक तूंबो आया करे, तूड़ री बेल के, आपरे अठे कई के मने ध्यान। गढ़ तूंबो, पीळियो जके ने गढ़ तूंबो को थे, अने एक तरबूज हुवे जके ने अपणे मतीरो को, दोनों बेलों, एक बेल तो अपणे चलान बोवां, अने बीकानेर रा मीठा घणा होवे, सावा साइड रा काळिंग, बीकानेरी काळिंग प्रसिद्ध है। तो वोने बीज लान पे बावांला के भाई वो मीठो मतीरो होवेला तो कोई गिनात भाई वोने जीमावांला, बहन बेटी ने जीमावांला, आपे भी खावांला पाकेला। वो तो आपे चलान बेल बोवां। और वो जो गढ़तूंबो कह्यो थे, गढ़तूंबो भी बोवां कोनी, अपणे आप उगे बेल, और दो बेलों पाए पाए उग जाए। गढ़तूंबे री बेल ज्यादा फैल्या करे, क्योंकि गंदगी और बुराई ज्यादा फैल्या करे। फैले कि नहीं फैले? और थारे आसपास में, म्हारे ठेठ बॉर्डर में घणा कुण फैलोड़ा देख लो थे, तो वो ज्यादा फैल्या करे। वो फैले ज्यादा तो जो अपणी तरबूज री बेल है, मतीरा री बेल है, उनने वो ढक ले, उनने पत्ता ज्यादा, टोंचुआ ज्यादा हो ढक ले। अब ठा ही नहीं पड़े कि कयो तरबूज री बेल है, का मतीरे री बेल कई है, पत्ता एक जेड़ा ही होवे, थोड़ो घणो फर्क, 19-20 रो फर्क। ऊपर कई गाय या मवेशी निकले तो उन्हें कचर दे, कचरी जा तो वो तूंबे वाली बेल जो गढ़तूंबो है, उणी बेल रो रस है, वो काळिंग वाली, तरबूज वाली, मतीरे वाली बेल में जाणो शुरू, ग्राफ्टेड होता है, और तोतू तोतू जुड़ जाए, तो उन्हें कहे ग्राफ्टेड अंग्रेजी में। तो ग्राफ्टेड होते अब रस उणरो जाणो शुरू हो जाए। मतीरे रे तो मतीरो लागेला, और गढ़तूंबे रे गढ़तूंबो लागे। आपे तो मतीरो तोड़ लावां लागे, मीठो होवेला, क्योंकि आपे चलान बीज बोयो, पर वो मीठो कोनी निकले, उणरो नाम बजा के सालो तेतूंबो पड़ गयो, खारो जहर हो गया। जो थारा टाबरिया, थारी बेटियां बेटा, ते खोटी संगत पड़ गया नी, तो तेतूंबा बण जाला, इण बात रो ध्यान राखो। संगत सार अनेक फल है। संगत सही करना, सद्बुद्धि देजो। शुरुआत अपणे परिवार में करजो कि म्हारा परिवार में संस्कार म्हारा पुराणा है। वो सुधर गयो और म्हारो घर सुधर गयो और म्हारा टाबर सुधर गया, दुनिया अपणे आप सुधर जाला। तो खुद सुधरां तो जग सुधरा। संस्कार दे दो टाबरों ने, जगह जगह संघ री शाखाओं लागे और शाखा में बच्चा और बच्चियों ने भेजो तो संस्कार री खोण है। और आजकल ये मोबाइल रो युग बड़ो खतरनाक युग आ गयो। पहले तो घरों में टीवी बड़ी थी, जो अपणे हेंगों ने खत्म करने रे संस्कार खत्म किया, ऊंधा पादरा सीरियल है ना। हमें वो टीवी तो कम हो गई है, मोबाइल हाथ हाथ में आ गयो। और जो टाबर रे हाथ में मोबाइल, यो टाबर पर हाथ में निकलना शुरू हो जाए। इण कारण आपने ध्यान राखणो है। पूत सपूतो क्यों धन संचय, पूत कपूतो क्यों धन संचय। थारो गृहस्थ आश्रम सफल तब होवेला जब थारी संतान सफल हो जा। थारी संतान सफल है तो थारे गृहस्थ में जाणो सफल है। माई एड़ा पूत जणे के दाता के सूर के संत, जद सफल तो जद है। थे गांव री गली में निकलो और थारे जायोड़े रे बेटे और बेटी रे कारण थाने सम्मान मिले, थाने यूं बुला के देखो, ये फलाणे रा पिताजी माताजी जावे, अने टाबरों रे नाम हूं थारी ओळखाण बढ़े, जद जोया के थे संतान दी है, नहीं तो कईं नहीं, भीड़ दी है। थे गांव री गली में निकलो, मेहमानों में जावो, थारी संतानों रे कारण थाने जी नीचो देखणो पड़े, तो गृहस्थ में गया नरक, कईं मतलब नहीं। थारो मूल गृहस्थ में जाणे रो धर्म, वंश री बेल बढ़े और वंश री बेल रे मां मीठा फल लागे। एड़ा मीठा टाबर हुवे जिते कारण थारी ओळखाण बढ़े, थारे समाज रो मान सम्मान बढ़े, थारे गांव रो मान सम्मान बढ़े। जब तो सोचा कि थे गृहस्थ में बेल बधाई तो बहुत बढ़िया बधाई। मैं तो फेर बापूजी रे दरबार में आपने आशीष दिया और फेर थाने कहूं भाइयों, केने कईं नहीं करणो, खुद ने ही सुधरणो है और खुद ने ही बदलणो है। अपने आप सब बदलतो जावेला, समाज री बुराइयां दूर हो जाला, गांव री कमियां दूर हो जाला, देश और प्रदेश री कमियां शुरुआत खुद ने करनी। और अपनी जड़ां ने मजबूत राखो, जठे थारी जड़ां है उन जड़ां ने सींचता रहजो, यानी अपनी संस्कृति, अपनो धर्म, अपनी बोलचाल, अपनी वेशभूषा, अपनो ये सारो जो संस्कार है वो अपना घरां में निकलना नहीं चाहिए। अपना बड़े हर्षोल्लास हूं तीज त्योहार मनाओ, मनाओ बहुत, दीपावली, होली, आखा तीज, रक्षाबंधन, शिवरात्रि, निर्जला एकादशी थी आज ही थी ना, ये सब त्योहार बड़े धूमधाम मनाओ। एक आखा तीज रो पर्व हतो, वो थारे अठे मनावे कि नहीं मनावे? पर थोड़ो बहुत रह्यो, हमें मनाणो तो भूल गया है। अरे बाड़मेर मारवाड़ में तो बड़ो धूमधाम मनाता पहले 3 दिन तक। टाबरिया बेगा उठता, हल खड़ता, आखा तीज ले जाता, बीज बावता, तो वो सब बंद हो गया, खत्म हो गया। होली री बात कर हूं थाने, मारी बात आज री पूरी कर कि आपरे घरां रे मां धीरे धीरे अपना संस्कार निकल और पाश्चात्य संस्कार आणा शुरू हो गया और अपने खत्म होना शुरू हो गया। डीएनए तो थारो वही है, पर दूसरी बोतल में डाल दिया था। वो बोतल होती नहीं, वो गंदी बोतल में चलो गयो। ये कारण पाश्चात्य संस्कृति रो प्रभाव इतना पड़ गयो कि आपे जो हता वो अपनो स्वरूप ही खो दियो। अपन जो हता वो स्वरूप ही खो दियो। एक मारो छोटो सो उदाहरण मैं आपने पहले कदे सुनायो, शायद थे सुनियो होला। एक गाडर चलाने वाला, भेड़ों चराने वाला ग्वालो, वारे भेड़ों ने कुत्ता ने हियाळिया मारता। जोग संयोग में जंगल में गयो कि शेर री माद में शेरनी होती, को बच्चो मिल गयो शेर रो। और ग्वालियो राजी हो गयो, ये शेर ने पालूला, दूध पाऊला, जो कोई नेड़ा ही कोनी आवे। तो शेर रो बच्चो मिल गयो वने, लायो वने, लायो, खूब दूध पिलायो, छोटो बच्चो जो तो दूध पिलायो, हाथ फेरो, बिल्कुल हेड़ो कर दियो। वो गाडरो रे भेड़ो जावे, पाछो आवे, भेड़ो रे भेड़ो। अब भेड़ो रे भेड़ो शेर हुए तो कुत्ता बिल्ली तो आवे ही नेड़ा, के देख के भाग जावे। हियाळिया बेड़िया सब भाग जावे, काटे शेर हुए। वो तो ग्वालो तो आपरे मस्त एकदम, अपने हमें कोई जरूरत नहीं रखवाली री। तालाब रे किनारे जान हू गयो, भेड़ा पानी पीन चरे पड़ी, तो शेर रो बच्चो भेड़ो घूमे। इतने में असली शेर आ गयो। असली शेर आ गयो, तो असली शेर देख्यो, वो कई कोतक है। भेड़ों रे बीच में मारो वंशज ऊभो। अरे थोड़ो इशारो करने बुलायो, वो नेड़ो आयो। अरे के थू मारे भेड़ों रे बीच में? हूँ तो भेड़ों रे ज हूँ। के थू भेड़ों रो बच्चो नहीं है काला, थू शेर रो बच्चो है। के नहीं, नहीं, हूँ तो ये भेड़ रो ज हूँ, दूध भेड़ रो पी रख्यो। वो तो पकड़ तालाब रे माथे के, मुंडो देख थारो, थारो मुंडो मारो मुंडो एक जेड़ो, थारो भेड़ जो? के मुंडो तो थारे जेड़ो, पर हूँ भेड़ रो बच्चो। विश्वास नहीं हो रह्यो। के थारी पूंछ और मारी पूंछ देख, थारी पूंछ और मारी पूंछ एक जेड़ी? एक भेड़ के पूंछ भी थारे जेड़ी, पर हूँ भेड़ रो बच्चो। पंजा देख, के पंजा ही मोड़ी थारे जेड़ा, मने छोड़, हूँ भेड़ रो बच्चो। तो के हमें एक काम कर, तू थारी आवाज निकाल मुंडे में, पर देखिए। ज्यों ही वो असली आवाज निकली, भेड़ो ही भागी, ग्वालो ही भाग्यो लारे असली। वो तो शेर रा बच्चा, वो भेड़ रा बच्चा बण बैठा। थे थारे स्वरूप ना पहचानो। संगत अच्छी करो और आनंद ही आनंद करो। मैं तो आपने यही कहणा आयो तो। एक बात और कहूँ कि जो पाश्चात्य संस्कृति रो प्रभाव अपने घरां में पड़ रह्यो है, वो ईज अपणे लिए घातक है। वो आपरो सब कुछ जो है, आपरो स्वरूप जगाणो जरूरी कि मैं हूँ कौन, पछे कोई कमी नहीं आवे। मैं होळी री बात मारे मन में आगी, बता दूं। अपणा तीज त्योहार रे मायने बहुत बड़ो विज्ञान है।